नमस्कार प्रणाम। हम एगो गांव में पहुंच चुकल बानी जहाँ कुछ नौजवान लोग इकट्ठा बा। एगो बहुत देवरा ढोनी चाटता तो गाना कैसन बा हम एगो नौजवान से पूछा तानी। तो बाबू देवरा ढोनी चाटता ओकरा बारे में का बोल चाहत रहा? का कहल जाई गाना चलता खराब तो गाना नहीं है। सब लोग सुनता, सब लोग डांस करता, सब लोग रील बनाता। तो बाबू एक मतलब का बोल गाना में बताओ जाता कि देवरा ढोनी चाटता। गाना में का करे के बा? गाना से लोग सुनता, मस्ती करता। वो तो सब ठीक बा, लोग एंजॉय करता, लेकिन समाज के का संदेश जाता कि देवरा ही ढोनी चाटता में कैसन लागता? गाँव जवार के भी जे भी आदमी बा ओकरा कैसन संदेश जाता? गाना तो बढ़िया बा, कोनो खराब गाना नहीं है। बाबू और तारा लोग गाना के बारे में का कहे चाहता लोग? ठीक बा, गाना बढ़िया बा। मतलब सब कोई अपन गाना बजावता। ठीक बा बाबू, तो तू ये गाना के बारे में का कहे चाहता रहा? गाना तो ठीक बा, मतलब अच्छा बा, बढ़िया बा, सब लोग सुनता। मतलब समय के अनुसार ये गाना ठीक का है, बढ़िया का है। माने गाना बढ़िया बा, बढ़िया एमे बा। कोनो अश्लील दिखाई नहीं दे। ना अश्लील नहीं है, समय के अनुसार ठीक बा गाना। माने अपना समझ के ऊपर बा, जे जैसा समझता वैसे गाना के रिएक्शन। और गाना आई रहे बाबू कि आज वो ढील द घोड़ी जन छील द, तो एकरा बारे में तू का कहे चाहता रहा? गाना वो तो खराब नहीं है, काहे कि दोनों गाना ट्रेंडिंग कइले बा। लोग के तनी जलन हो गइल बा गाना से। तो ट्रेनिंग करता, लेकिन आज वो ढील द आ घोड़ी जन छील द, तो एकर मतलब का बा? मतलब का भइल? वही जाने छील दो करे बा। छीले तो बजा। बाबू ठीक बा कि आज वो ढील द घोड़ी जन छील द, गाना अच्छा बता रहा खातिर ना। गाना खराब नहीं है। देखिए गाना के छुटला मतलब साल पूजेला बा। अब का विवाद होता है गाना के? वो तो सही बात यार बा, लेकिन ई घर में भी सुनल जा सकता गाना। और में का बियाह शादी में लोग बजा के डांस करते तो कोनो बात नहीं है। ठीक बात रुआ सब देख सकता नहीं कि इ नौजवान लोग के प्रतिक्रिया बा गाना के वजह से। गाना बहुत ही विवाद में ये गाना के बारे में तू देख सकता रह। बहुत सारा गाना आई रहे, प्रमोद प्रेमी के भी एगो गाना आई रहे, फिर ऊपर बैठना गोर तो नीचे क्वेश्चन है तो एकरो तो अर्थ बहुत सारा भी हो सकता ना। बाना ये रूपवा ऊपर बैठना गोर मतलब चेहरा के नीचे एगो होला एड़ी, सबसे नीचे चेहरा इतना गोर बा तो एड़ी कितना गोर होई। देख सकता नहीं नौजवान के कहल बा कि कोनो भी गाना खराब ना होला, सब अपने समझला के फेर बा। तो जिसे जे समझता वैसे अपना गाना को विचार रखता। तो आज के वीडियो में इतना ही। वीडियो अच्छा लागल हो तो ज्यादा से ज्यादा शेयर करी। चैनल पर नया देखता नहीं तो चैनल के सब्सक्राइब और लाइक कर दी।